साई वेंकट सारिका नामधेयस्य रवींद्र नामधेयस्य शैलजा नामधेयस्य श्रीनिधि नामधेयस्य श्रीजा नामधेयस्य साकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं वसुपनीलगोत्रोद्भवस्य राजरेड्डी नामधेयस्य सरका नामधेयत्याः दिव्या नामधेयस्य धीरज नामधेयस्य साकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं गुड्कालगोत्रोद्भवस्य रामलिंगारेड्डी नामधेयस्य शारदारेड्डी नामधेयस्य ऋतिकारेड्डी नामधेयस्य दीक्षितारेड्डी नामधेयस्य साकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं वीरवागोत्रोद्भवस्य तिरुपति रेड्डी नामधेयस्य मंजुला नामधेयत्याः श्रीनिधि रेड्डी नामधेयस्य श्रीशांत रेड्डी नामधेयस्य साकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं उत्तरगोत्रोद्भवस्य वेंकट हनुमन्तराव गुप्ता नामधेयस्य पार्वतीदेवी नामधेयत्याः अविनाश नामधेयस्य अनिरुद्ध नामधेयस्य साकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं कुदरेगोत्रोद्भवस्य इंद्रारेड्डी नामधेयस्य प्रशांत नामधेयत्याः साई नरसिंहारेड्डी नामधेयस्य कमलकांत रेड्डी नामधेयस्य कामलगोत्रोद्भवस्य राघवेंद्र रेड्डी नामधेयस्य मंजुभार्गवी नामधेयस्य अंजना रेड्डी नामधेयस्य संजन रेड्डी नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं रेचलगोत्रोद्भवस्य सुरेंद्र रेड्डी नामधेयस्य देविका नामधेयत्याः श्रीकर रेड्डी नामधेयस्य मनसुख रेड्डी नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं चंद्रमौली नामधेयस्य श्रीवाणी नामधेयत्याः मल्लिका नामधेयस्य साई विश्वनाथ नामधेयस्य दावल्य नामधेयस्य निधीर नामधेयस्य साई चरणी नामधेयस्य मोहन नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं भारद्वाज गोत्रोद्भवस्य रेणुकाबाई नामधेयस्य आनंद सिंह नामधेयस्य निहार कवलचिता नामधेयस्य वैभव नामधेयस्य सुरेंद्र नामधेयस्य अनोद सिंह नामधेयस्य सभ्ये सुधीक्ष गोत्रोद्भवस्य रामचंद्रन नामधेयस्य गीता नामधेयस्य प्रवीण नामधेयस्य सुनीता नामधेयस्य कार्तिकेय नामधेयस्य कल्याण राम नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं शीर्षक गोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य श्रीवाणी नामधेयस्य अपर्णा नामधेयत्याः भव्या नामधेयस्य विशालाक्षी नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं बैडपाल गोत्रोद्भवस्य वेणुगोपाल रेड्डी नामधेयस्य रमादेवी नामधेयत्याः मनीष रेड्डी नामधेयस्य मेधश्री नामधेयस्य मनीष रेड्डी नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं हेनवल गोत्रोद्भवस्य अमरेन्द्र नामधेयस्य पद्मावती नामधेयत्याः प्रतिभा नामधेयस्य कौंडिन्य गोत्रोद्भवस्य पाश महेंद्र गौड नामधेयस्य बिंदु सुभाष नामधेयस्य महातेजस्वी नामधेयस्य श्री वहनिकेश दत्ता नामधेयस्य वाग्दोल गोत्रोद्भवस्य रवि रामकृष्ण शर्मा नामधेयस्य रमादेवी नामधेयत्याः साई कौशिक शर्मा नामधेयस्य साई कीर्तन नामधेयस्य हरदस गोत्रोद्भवस्य विश्वनाथ जयशंकर नामधेयस्य गिरिजा नामधेयस्य वेंकटेश्वर नामधेयस्य श्री अपर्णा नामधेयस्य शिवशंकर विद्यारण्य नामधेयस्य भारविनायक नामधेयस्य श्रीश नामधेयस्य वेदश्री नामधेयस्य मौक्तिका नामधेयत्याः सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं श्रीवत्सगोत्रोद्भवस्य राजशेखर नामधेयस्य कृष्णमाला नामधेयत्याः शशांक नामधेयस्य षण्मुखकीर्ति नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं मुक्कराळगोत्रोद्भवस्य लक्ष्मी नरसिंहारेड्डी नामधेयस्य पल्लवी नामधेयत्याः साई अमोघरेड्डी नामधेयस्य भद्रविशालरेड्डी नामधेयस्य यजमानस्य जनकस्य रामरेड्डी नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं पप्पगोत्रोद्भवस्य शिवतेज गोत्रोद्भवस्य लक्ष्मी प्रसन्न नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं आत्रेय ऋषिगोत्रोद्भवस्य रविकिरण नामधेयस्य राजश्री नामधेयस्य हितांश नामधेयस्य यशवंत नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं सत्यम नामधेयत्याः ओम हरितसुगोत्रोद्भवस्य हरिकेशव परब्रह्म नामधेयस्य जयप्रदा नामधेयत्याः कौण्डिन्यसुगोत्रोद्भवस्य रामकृष्ण नामधेयस्य जगदीश नामधेयत्याः अगस्त्य महर्षिगोत्रोद्भवस्य सत्यनारायण नामधेयस्य सुवर्णा नामधेयत्याः यशवंत नामधेयस्य चंद्रम नामधेयत्याः मल्लिषुगोत्रोद्भवस्य संतोष नामधेयस्य श्रीवाणी नामधेयस्य रिवानार्य नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगदीश चंद्रराव नामधेयस्य राजलक्ष्मी नामधेयस्य रोहिणी नामधेयस्य अभिषेक मेघसवंती नामधेयस्य पब्बश्री नामधेयस्य आर्य नामधेयस्य धरिष्ठ नामधेयस्य शैलेश नामधेयस्य अनुषा नामधेयस्य भारद्वाज गोत्रोद्भवस्य प्रवीण कुमार नामधेयस्य शिरीष नामधेयस्य दुर्गा प्रणव देशपांडे नामधेयस्य अनयोग देशपांडे नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं बैडपाल गोत्रोद्भवस्य भाग्य रेड्डी नामधेयस्य बोड़ा गोत्रोद्भवस्य गोवर्धन नामधेयस्य चंद्र नामधेयस्य शालिनी नामधेयस्य सौम्य साई नामधेयस्य संजय नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं कमंडल गोत्रोद्भवस्य शिवप्रसाद नामधेयस्य नागरत्न नामधेयस्य प्रहलाद नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं कौशिक गोत्रोद्भवस्य सीतारामांजनेय नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं कौण्डिन्य गोत्रोद्भवस्य सीता महालक्ष्मी नामधेयस्य नरसिंहशास्त्री नामधेयस्य कामेश्वरी नामधेयस्य अच्युतरामकृष्णराव नामधेयस्य पल्लीपाल गोत्रोद्भवस्य सुमंत रेड्डी नामधेयस्य साहित्य रेड्डी नामधेयस्य श्रीति कव्य रेड्डी नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं प्रेण गोत्रोद्भवस्य भगवत नामधेयस्य सुकन्या नामधेयत्याः अलपाल गोत्रोद्भवस्य अरमण सुधाकर रेड्डी नामधेयस्य अर्जुन नामधेयस्य साहा नामधेयस्य निशांत नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं हेडग्ल गोत्रोद्भवस्य दयाकर रेड्डी नामधेयस्य नामधेयत्याः माधुट्ल गोत्रोद्भवस्य अनिल रेड्डी नामधेयस्य अर्चना नामधेयस्य श्रीजा गौरी नामधेयस्य राहुल नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं निरंजन देशाय नामधेयस्य सुमना देशाय नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं पाडुल गोत्रोद्भवस्य शिवरात्रि नामधेयस्य संदीप अजय नामधेयस्य महेश नामधेयस्य सहकुटुंबानां श्रीमदाशितीर्थं चिंडे गोत्रोद्भवस्य
बालमणि नामधेयस्य कौण्डिन्य सुपुत्रोद्भवस्य रवि नामधेयस्य सुनीता नामधेयस्य भव्यतेज नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासितत्वं काश्यपसुपुत्रोद्भवस्य रमणमूर्ति नामधेयस्य अरुणश्री नामधेयस्य माधवी नामधेयस्य प्रशांत नामधेयस्य कौण्डिन्य पुत्रोद्भवस्य वेंकटेश गौड नामधेयस्य संतोष नामधेयस्य निहाल गौड नामधेयस्य निशांत गौड नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासितत्वं सुदृशपुत्रोद्भवस्य वेंकटेश नामधेयस्य चंद्रकला नामधेयस्य राजेश नामधेयस्य सुरेश नामधेयस्य राकेश नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासितत्वं पिण्डकुलगोत्रोद्भवस्य श्यामसुंदर नामधेयस्य दिव्या नामधेयस्य साई सहस्र नामधेयस्य चमन महर्षिगोत्रोद्भवस्य रविकुमार नामधेयस्य शिरीषा नामधेयस्य हैंदवी नामधेयस्य प्रमीला नामधेयत्याः एन्पर्लगोत्रोद्भवस्य लक्ष्मीदेवी नामधेयस्य वीरशेखर रेड्डी नामधेयस्य कंचुश्रावणी रेड्डी नामधेयस्य पैडिबालगोत्रोद्भवस्य संन्यासराव नामधेयस्य ईश्वर सत्यसतीश नामधेयस्य स्वप्ना नामधेयस्य साई सिद्धिक नामधेयस्य साई शरण्य नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासितत्वं बसवैड गोत्रोद्भवस्य रामु नामधेयस्य सुमलता नामधेयस्य सात्विक नामधेयस्य यशस्वी नामधेयस्य चंद्रशेखर नामधेयस्य सविता नामधेयस्य वर्षित नामधेयस्य श्रीवर्षा नामधेयस्य श्रीमन कुमार नामधेयस्य कविता नामधेयस्य प्रणति नामधेयस्य दिविता नामधेयत्याः सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थम् कामकायन सूचना गोत्रोद्भवस्य सत्यनारायण नामधेयस्य पद्मावती नामधेयस्य कामकायन सूचना गोत्रोद्भवस्य वेंकटरमण नामधेयस्य इंद्रादेवी नामधेयस्य लक्ष्मी नारायण नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं कामकायन सूचना गोत्रोद्भवस्य गुरुनाथराव नामधेयस्य लीलावती नामधेयस्य रघुनाथराव नामधेयस्य राघवेंद्रराव नामधेयस्य सुभलक्ष्मी नामधेयत्याः महालक्ष्मी नामधेयस्य सत्यश्रुति नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं कामकायन सूचना गोत्रोद्भवस्य रविशंकर नामधेयस्य सत्यभामा नामधेयस्य कृष्णमोहन नामधेयस्य पद्मप्रिया नामधेयस्य मधुसूदन राव नामधेयस्य गायत्री नामधेयस्य भानुर्मर्षि गोत्रोद्भवस्य रमेश नामधेयस्य ज्योति नामधेयस्य वेंकटेश ध्यानजी नामधेयस्य अद्वैत साई कृष्ण नामधेयस्य गायत्री नामधेयत्याः भानुर्मर्षि गोत्रोद्भवस्य दासो संजय नामधेयस्य गोरगंड गोत्रोद्भवस्य चंद्रकला नामधेयस्य शांता नामधेयस्य काटकोन गोत्रोद्भवस्य जयप्रकाश नारायण नामधेयस्य खंडेलकल गोत्रोद्भवस्य दिलीप कुमार नामधेयस्य कमंडल गोत्रोद्भवस्य प्रकाश गौड नामधेयस्य लावण्य नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थम् उत्सवगोत्रोद्भवस्य तमिळा शिवप्रसाद नामधेयस्य लक्ष्मी कामेश्वर नामधेयस्य श्रीकर नामधेयस्य श्रीविद्या नामधेयस्य अंडवलगोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य शैलजा नामधेयस्य पत्रगोत्रोद्भवस्य नरसिंह नामधेयस्य वीरभद्र गोत्रोद्भवस्य अरुणा नामधेयस्य किरीटी नामधेयस्य निकिरीटी नामधेयस्य भारत गोत्रोद्भवस्य अग्निकुल सूर्यप्रकाश नामधेयस्य महादेवी नामधेयस्य कार्तिकेय नकुल नामधेयस्य कार्तिकेय बकुल नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं कौशिक गोत्रोद्भवस्य एवी रामाराव नामधेयस्य सरस्वती नामधेयत्याः पवनकृष्ण नामधेयस्य गीता महती नामधेयस्य प्रणति नामधेयस्य प्रवीण कुमार नामधेयस्य इंदुमती नामधेयत्याः सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं दुष्मल गोत्रोद्भवस्य ज्योतिष परराव नामधेयस्य श्री लक्ष्मी नामधेयत्याः हेमंतेश्वरी नामधेयस्य सूर्यप्रकाश नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं ग्रंथश्री गोत्रोद्भवस्य लिखित विजय नामधेयस्य भयकार गोत्रोद्भवस्य जगन नामधेयस्य सुकन्या नामधेयस्य वैष्णवी नामधेयस्य विनय नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं शाण्डिल्य गोत्रोद्भवस्य अनुराधा नामधेयस्य आत्रेय गोत्रोद्भवस्य लीलावती नामधेयस्य श्रीमत कुमार नामधेयस्य श्रीजा नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं त्रिपुराण गोत्रोद्भवस्य सिंगिरेड्डी प्रशांत रेड्डी नामधेयस्य सायत्री रेड्डी नामधेयस्य रविदास गोत्रोद्भवस्य रामचंद्रराव नामधेयस्य निर्मला नामधेयत्याः पृथ्वी उज्ज्वला नामधेयस्य दीप्ति नामधेयस्य हिरोळ गोत्रोद्भवस्य भुवनेश्वर रेड्डी नामधेयस्य रवळिका नामधेयत्याः मंगित रेड्डी नामधेयस्य निहास रेड्डी नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं भगवती गोत्रोद्भवस्य श्रीनिवास नामधेयस्य गीता नामधेयत्याः संतोष कुमार नामधेयस्य मैथिली नामधेयस्य अनिल कुमार नामधेयस्य श्रीमान पुलिगोळ गोत्रोद्भवस्य अंकमधुसूदन नामधेयस्य वेंकटशिरीष नामधेयस्य श्री संदेश नामधेयस्य प्रज्ञा नामधेयस्य श्रीमान शिलकोटि गोत्रोद्भवस्य शिवाजी नामधेयस्य मंजुषा नामधेयस्य हर्ष नामधेयस्य ईशा नामधेयत्याः पमिडिपल्ल गोत्रोद्भवस्य अन्नपूर्ण साम्राज्यं नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थं वशिष्ठ गोत्रोद्भवस्य वेंकट श्रीनिवास नामधेयस्य बालगायत्री नामधेयत्याः अनघा नामधेयस्य श्री लक्ष्मी नरसिंह वेंकट प्रणव साई शर्मा नामधेयस्य सकुटुम्बानां क्षेमदासित्यर्थम् मम अस्माकं सहकुटुम्बानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थं धर्म अर्थ काम्य मोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं सत्संतान सौभाग्य शुभ फल अवाप्ति अर्थम आदित्यादि नवग्रह शुभ एकादश स्थान स्थिति द्वारा अखंड आरोग्यता सिद्ध्यर्थं मया संकल्पिता परमेश्वर संपूर्ण अनुग्रह प्रसाद सिद्ध्यर्थं सकृत एकवार रुद्र अभिषेचनम् अहं करिष्ये तदंगा कलशाराधनं करिष्ये कलशाనికి కాస్త దండం పెట్టేసి
तदंग कलशार्चनं करिष्ये कलशं गन्धपुष्पाक्षतैरभ्यश्च कलशस्योपरि हस्तं निधाय कलशस्य मुखे विष्णुः कंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये माधवनासुताः उक्षुभुजागरा सर्वे चतुर्दीपवसुन्धरा ऋग्वेदोदय यजुर्वेद सामवेदोय धर्मणाः अंगैः सहितो सर्वे कलशामसमाश्रिताः कलशे सुधावति पवित्रे परिषत्यते उक्तैर्यज्ञेष्वर्तते आपोवायतुं सर्वं विश्वाभूतान्यापः प्राणवा आपः पशवः आपो नमापो अमृतमापः सम्राडापो विराडापः स्वराडापः स्तुताकुस्यापो ज्योतिकुस्यापो यजुकुस्यापो सत्यमापः ముందుగా నీళ్లు తీసుకొని అక్కడ ఉన్నటువంటి పూజా ద్రవ్యాల మీద ఆ తర్వాత పరమేశ్వరుడి మీదకి ఆ తర్వాత నివేదన జరుగుతుంది పుష్పం లేదా ఆయన कलशे सुधावति पवित्रे परिषच्यते पूजा द्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवं सम्प्रोक्ष्य आत्मानं च सम्प्रोक्ष्य अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा स्मरेत् पुण्डरीकाक्षं सभाभ्याभ्यन्तरशुचिः ముందుగా గణపతి పూజ అవుతుంది గణపతిని మనసులో ప్రార్థన చేసుకోండి ఓం గణపతయే నమః అనుకుంటూ ఉండండి ओम श्री महागणाधिपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आसंकल्पयामि पादयोः पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तेषु अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखे शुद्ध आचमनीयं समर्पयामि स्नपयामि आभोष्टामयो हस्तानभूर्जयधातरां महेरणाय चक्षुषेयो वर्षवतमो रसस्तस्य भाजयते हरः ओषातिरवमात्रः तस्मारङ्गमां कोशख्याय जित्मधः आपोजनेधाजिनः महागणाधिपतये नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामि स्नानान्ते शुद्ध आचमनीयं समर्पयामि अथ पंचामृत स्नानम् ओमाप्यायस्व समेतुते आप्यायस्व समेतुते सर्वस्वश्रीं भवाराजस्य जगते श्री महागणाधिपतये नमः क्षीरस्नानं समर्पयामि दधिप्रावण्णो अकारशंचुष्णारसस्य वाजिनः प्रवीणो मुखादर्पणाय गुंसितारसतो दधिस्नानं समर्पयामि शुक्रमासे ज्योतिरसिते जोषे तेजोवसतोऽर्पणः तच्छित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः इति आज्यस्नानं समर्पयामि मधुपातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवः माधवीर्यसन्तोषति मधुरक्तमदोषसि मधुरत्तात्मिकमृतः मधुद्योरसुरत्पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमान् अस्तु सूर्यः मा दीर्घावो भवन्तु नः इति मधुस्नानं समर्पयामि पादपवस्वत्याय तमने पादन्द्राय सुहवे एतुनाम्ने पादमित्रागणाय वायुवेदहस्पतये मधुमाभ्यः इति शर्करेण स्नापयामि भवराजस्य सङ्गते दधिक्रावण्णो श्री महागणाधिपतये नमः क्षीरस्नानं समर्पयामि दधिक्रावण्णो अकारशंचुष्णारस्वस्य वाजिनः सुरभिणो मुखाकरत्प्राणाय गुंसितारसतो श्री महागणाधिपतये नमः दधिस्नानं समर्पयामि तेजोवसतोत्पुनः तच्छित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः इति आवाता इति मधु स्वादुपवस्वदिव्याय जन्मने स्वादरिन्द्राय सुहवे एतुनाम्ने स्वादमित्राय वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमाम् अदाभ्यः इति शर्करस्नानं समर्पयामि पञ्चामृतस्नानान्ते पुनः शुद्धोदकस्नानम् आपोहिष्टामयो भुवस्तानभूर्चेतधातनां महेरणाय चक्षुषे यो वश्यतमो वसः तस्य भाजयते हनः अस्तु रुद्ररो महागणपतिदेवतानुग्रह प्रसादः तस्मारङ्गमामुवक्षयाय आपोजयधा जनः भवाराजस्य सङ्गधे श्रीभवानीशङ्करस्वामी नमः इति क्षीरस्नानं समर्पयामि सद्योजातं दधिक्रावण्णो अकारशंचुष्णारसस्य वाजिनः प्रवीणो मुखाकरत्प्राणाय गुंसितारसतो दधिस्नानं समर्पयामि ॐ शुक्रमसि इति आज्यं समर्पयामि मधुवाता इति मधुस्नानं समर्पयामि स्वादपवस्वेति शर्करस्नानं समर्पयामि याः फलिनीर्या अफला अपुष्पायाश्च उत्तिनेः बृहस्पतिप्रसूतास्तानं मुञ्चन्तु भगं हासारोदकम् या फलिनीर्या पुष्पायाश्च उत्तिनेः बृहस्पतिप्रसूतास्तानं मुञ्चन्तु भगं हासा